अगर आप नए हैं तो प्लीज लाल वाले सब्सक्राइब बटन पर क्लिक कर सब्सक्राइब कीजिए और बेल आइकन पर क्लिक कीजिए ताकि हमारी वीडियोस आप तक समय पर पहुंच सके। बोलो रामसा पीर महाराज की जय हो। तो आ देखो भाई, हाँ। आ कथा है। एहे। जैसल ट्रोलांदे। हाँ। तो आप बड़े प्रेम हूँ सुणजो ध्यान लगान। रामदेव जी रा भगत हा। रामदेव जी महाराज रा भगत हा। बा कथा सुणाई रियो हूँ मैं आपने। हाँ। तो एक समय सावण रो महीनो आवे। वाह। सैया देखो ता पाणी ने जावे अपणा 16-16 सिंगार कर। नवा गाबा फेर ने। हाँ सा, बेवड़ला ऊंच ऊंच ने। ए छम छमा छम। हाँ, तो एक दिन देखो ता कारीगर री घराली बोले, ए हे। पति देव। वाह। आपरी आज्ञा हो जावे। ए लो। तो देखो पुत्र तो आपां ने भगवान ने दियो। दियो, मर्जी उणरी। हाँ, आपरी आज्ञा हो जावे तो एक नयो ओरणो ओढ़ मैं भी पाणी ने जाऊं के। जाऊं, तीज है। हाँ जी, लुगायां रो तिवार हो। वाह। तो देखो आपरो कैसो आ सिंगार करे है। करे भाई। अने कई सरवर पाणी ने जावे है। जावे भाई। अने कई आगे बातां बणे है। ए जी, आई सावण री तीज देखो, आई सावण री तीज। सहेल्यां सरवर निसरी पाणी ने वो। भाई, भाई। सहेल्यां सरवर निसरी पाणी ने वो। क्या बात? ए जी, हाँ। अरे ओढ़्यो दिखणी चीर कामणी, ओढ़्यो रे दिखणी रो चीर। कोई घेर घूमे रो गागरो खाय तण के वो। कोई घेर घूमे रो गागरो खाय तण के जी। भाई, भाई। ए जी। हाँ। अब बिंदली तपे लिलाड़ कामणी रे, बिंदली तपे लिलाड़ वो, होठां पर हिंगड़ू ढुल गियो खातण जी के। होठां पर हिंगड़ू ढुल गियो खातण जी के। ए जी। अब हाथां में हथ फूल देख रे भाई, हाथां में हथ फूल, नकियां पर मेहंदी राचणी खातण जी के, नकियां पर मेहंदी राचणी खातण जी के। ए जी, हाँ। अब लियो मेवड़ो ऊंच कामणी, लियो मेवड़ो ऊंच रे, पगल्यां रे मांय पायल बाजणी खातण के। पगल्यां रे मांय पायल बाजणी खातण जी के। ए जी। अरे सबसूं मीठो बोल भाईड़ा, सबसूं मीठो बोल रे, दुनिया रे मांय थोड़ो जीवणो भाईड़ा रे। धरती पर थोड़ो रेवणो पंछीड़ा रे। भाई, भाई। ए जी। हाँ। बोलो रामसा पीर महाराज की जय हो। अब केवे, अरे। आई सावण की तीज देखो, आई सावण की तीज। तीज। सहेलियां सरवर नीसरी पाणी ने। वाह, गी है हेडपंप। हाँ, तो देखो खातण गोरी केड़ो सिंगार करियो। करियो भाई। ओढ़्यो दिखणी रो चीर, खातण गोरी ओढ़्यो दिखणी रो चीर। बळिया रो। घेर घूमेर रो गागरो। वाह। अब केवे है। हाँ। बिंदली तपे लीलाड़, खातण जी रे बिंदली तपे लीलाड़। लीलाड़। होठां पर हिंगड़ू ढुल रियो खातण के। वाह, होठां लाली लगेड़ी। हाँ जी। अब केवे है। हाँ। लियो मेवड़ो ऊंच। वाह, मटकी वाला। अर पगिया में पायल ओरूं बाजणी। छमाछम करे सा। भाई। पाणी ने गई है। एहे। तो आगे पांच सात लुगायां और बेवे ही। एहे, बातों करती। आ जाय परी बाने केवे। हाँ। देखो ए बायां। आज मैं ही मारो 16 सिंगार कर आई हूँ। हाँ, परणीजियो पछे। कदे ही नहीं करियो मैं। क्यों मैं काई खुशी में करूँ, म्हाने थोड़ो एक बात री कमी है। हाँ। आज आपां ने लुगायां रो तिवार है, जणे मैं ही मारो सिंगार करन आई हूँ थारे कड्डे। तो इतनी बात बाने वे कही है। वाह। सारी जणी वे रीसां बळी ने देखन। मुंडो करियो बांकियो ज्यूं। हाँ, ए बेटी रे बाप, आछो मुंडो बतायो। वाह, सुबह सुबह। 3 दिन ताई फिरां चक्कर चढ़ी, म्हारे रोटी हाथ कोनी आवे। अरे, बांदरा रो मुंडो देख रोटी थोड़ी मिले। खातण गोरी मोली पड़ी। ए लो बिलकी। वाह भगवान। इतो मैं थारो काई पाप करियो। काई अन्याय करियो जिको ताना मारे। हाँ सा, तो वे देखो पणियारी ने केवे। हाँ। आछो सिंगार बतावण ने आई है। वाह। आय मुंडो मती बताय कामणी, मुंडो मती बता, थारा सुगन होवे नहीं सांतरा दुनिया में ये। भाई, भाई। थारा सुगन होवे नहीं सांतरा दुनिया में ये। ए जी, हाँ। ओ सिणगारा में धूल कामणी, सिणगारा में धूल, तू जन्म दुखियारी बांझड़ी दुनिया में ये, तू जन्म दुखियारी बांझड़ी दुनिया में ये, ए जी, हाँ। अरे सबसूं मीठो बोल भाईड़ा, सबसूं मीठो बोल रे, धरती पर थोड़ो जीवणो भाईड़ा रे। दुनिया माई थोड़ो रेवणो पंछीड़ा रे। अरे नानी। ए जी, हाँ। किशन चंद भगवान की जय हो। अब केवे। अरे। अये मुंडो मती बताए खातण गोरी, मुंडो मती बता। बताए। थारा सुगन होवे नी सांतरा इण दुनिया में। वाह, कोई नी देखे। हाँ, क्योंकि तू नापुत्री है। वाह। थारे पुत्र नहीं है। बांझड़ा हो। हाँ। सिणगारा में धूल खातण जी रे, सिणगारा में धूल। धूल। आप जन्म दुखियारा बांझड़ा दुनिया में। वाह। हाँ, देखो, आपने पाणी लेवणा आवणो होवे ना, तो थोड़ा दोपहर एक टेम आया करो। कोई नहीं मिले हमी। हाँ सा, क्यों मिनखां ने खोटा दर्शन करता करावता फिरोगे? फिरो भाई, न जीमे होण री तीज। रीस आई है। आहा। कई देखो भाई, घड़े ने पटके ने कई बातां बणे है। अब लाग्यो काळजे तीर, खातण जी रे लाग्यो कलेजे तीर। ए घड़ो ताल में फोड़ियो खातण जी वो। भाई, भाई। ए घड़ो ताल में फोड़ियो खातण जी वो। ए जी, हाँ। अब लिवी ईडूनी हाथ कामणी, लिवी ईडूनी हाथ रे, ये सीधा घरां ने बीर होया खातण जी वो। क्या बात है? अब सीधा घरां ने बीर होया खातण जी वो। ए जी। अरे निंदिया गारो लोग बापजी, निंदिया गारो लोग। अठ कामण गारी कामण्या नगरी में वो। अठ कामण गारी कामण्या नगरी में वो। ए जी। हाँ। रामसा पीर महाराज की जय हो। अब केवे, अरे। लग्यो कलेजे तीर खातण गोरी के, लग्यो कलेजे तीर। तीर। घड़ो ताल में फोड़ियो। आहा। करी चिटका चिटका। ठीकरियों कर दी। हाँ सा। अब ले ईडूनी हाथ रे माय घरे गया। वाह, बिलका बड़ियोड़ा। आन जान आंगणे में ऊभा है। कारीगर आय परन बोले, भली आदमण। हाँ। आंख्यां में आंसू, घड़ो कठे, ईडूनी हाथ में। ए, उमनी दुमनी कीकर ऊभी है? हाँ, बात तो बता दे है जकी। तो वे तो सती जीव आपे छणन वाला बात ने। हाँ। केवणे लागा इने। अरे। आंख्यां में आंसू क्यों पड़े गोरी केवो। भाई, भाई। आंख्यां में आंसू क्यों पड़े गोरी केवो। ए जी, अब कुण थन बोल्या बोल कामणी, कुण थन बोल्या बोल। अरे कुण थन मेणा मारिया पिणगटे ये। ओ कुण थन मोसा मारिया पिणगटे ये। ए जी। बोलो रामसा पीर महाराज की जय हो। अब केवे, अरे सा। कह दे मन री बात खातण गोरी, कह दे मन की बात। बात। आज आंख्यां रे मांय आंसू क्यों पड़े गोरी के? वाह। हाँ, कुण तने बोल्या बोल खातण गोरी, कुण तने बोल्या बोल? बोल। कुण तने मोसा मारिया इण पिणघट पे? वाह। बा बोले, पतिदेव पणघट पे ही घाटो है कांई? हाँ, घणी ऊभी है। पग पग माथे ऊभी है। ए घर घर री। अने देख लो। हाँ। अब म्हारो अठे रेवास नहीं होवे के। ए। आपां तो कठी अंत जगह ही चालो। चालो। कि मैं बोल नहीं रोजी ने म्हारूं सुणीजे। वाह। तो जिण टेम रे मांयने कारीगर बोले, बात तो सही है, रोजीने रो कांई सुणनो। हाँ। अब कांई है बठूं रवाना हो जावे। तो गांव रा मुख्य मुख्य पांच सात आदमी आय परान आडा फिरे। ए वार्ड पंच, सरपंच, ग्राम काकीन। वाह सा। आय परान बोले कारीगरां। हाँ। कठी मेळो खेलो ही कोनी। कठीने रवाना होया? हाँ। के बस भाई, आज इण गांव रो दाणो अंजळ पाणी म्हारे लिए मेट है। अठे तो नहीं रेवां। हाँ। के क्यों? हाँ। म्हारी लुगाई जावे बिचारी बारे गांव रे मांयने कोई भी काम। ए लो। आपरे गांव री लुगाई ने आडी फिर फिर मोसा देवे। देवे। तो पुत्र तो म्हाने भगवान ने दियो। दियो। पर ए मोसा नहीं सुणीजे। ए लो। वे बोले, देखो इण बात री चिंता मत करो, मोसा आज ताईं दिया जका दे दिया। दे दिया। अब आइंदे रे साथ म्हारे गांव री लुगाई मेणो देवे तो देखो बी लुगाई ने बारे काढ दां, मगर आपने नहीं जावण देवां। जावण दां, अठे ही रहो थे तो। हाँ सा। तो जिण टेम रे मांई। अरे। अब देखो थां, म्हारे कहण वठी रह जावे बे। के कोई बात नहीं, इतनी बात कंट्रोल में करो जणा म्हे कहते ही जावांगे। जावां, गांव छोड़ ने कठे जावां भाई। हाँ सा। तो अबे कांई है? अरे। 2-4 दिन होया है। कारीगर बोले, थने अब कोई मोसा देवे? देवे। के नहीं कारीगरां, मोसा रो को थां तो हारा कर ही नहीं देवे। देवे। तो जिण टेम में कारीगर देखो 2-4 दिन बदितवान होणे रे बाद में। अब बोले के एड़ो काम कर, मने बसोलो लान दे, बैठां पार केन पड़ी। पड़ी, कीं करूं थारे बिलम। हाँ सा, थारे वास्ते कोई ऐसी चीज बणाऊं। वाह। बीने देख देख ने तू थारा दिन बदितवान करजे, टाइम पास रोई। तो कारीगर देखो ले बसोलो हाथ रे मांयने। आहा। अर बाग में जावे माली जी कने ने कांई बातां बणे है, पावटा सीरोड मंडोर। ए जी, लियो बसोलो हाथ कारीगर, लियो बसोलो हाथ। बागाणे मार्ग निसर्यो कारीगर वो। भाई, भाई। बागाणे मार्ग निसर्यो कारीगर वो। ए जी। अरे तू ही धर्म रो बीर माली जी, तू ही धर्म रो बीर रे, बागाणी खिड़की खोल दो माली जी वो। क्या बात है? बागाणी खिड़की खोल दो माली जी वो। ए जी। हाँ। अब के मनड़े री बात माली जी, को मनड़े री बात वो, बागां में कांई कांई नीपजे माली जी वो। जियो, जियो। बागां में कांई कांई नीपजे माली जी वो। आहा। ए जी। ओ निपजे दाड़म दाख भाई, भाई निपजे दाड़म दाख। अठे संपो चमेली केवड़ो बागां में वो। यो। म्हारे संपो चमेली केवड़ो बागां में वो। ए जी। अब निपजे फूल गुलाब कारीगर, निपजे फूल गुलाब। अरे संदन नीपजे बावनो बागां में रे। म्हारे संदन नीपजे बावनो बागां में रे। ए जी। चालण रो मोल रे, तू कितरा लेसी रोकड़ा माली जी ओ। मैं कितरा लेवला रोकड़ा माली जी ओ। ए जी। डाला रा 50 कारीगर, डाला रा 50 रे, पेड़ी का रुपया 150 माली जी ओ। भाई, भाई। पेड़ी का रुपया 150 कारीगर रे, ए जी। ओ बेगो डालो कटा रे माली, तू बेगो डालो कटा। ले रुपया गिण ले रोकड़ी माली जी ओ। ले रुपया गिण लो रोकड़ी माली जी ओ। ए जी। अरे सबसूं मीठो बोल भाईड़ा, सबसूं मीठो बोल री धरती पर थोड़ो जीवणो पंछीड़ा रे। दुनिया में थोड़ो रेवणो भाईड़ा रे। ए जी। हाँ। रामसा पीर महाराज की जय हो। कारीगर रवाना होयो। ए हे। जा परो माली जी ने बोले। बागों वाला ने। हाँ जी। आप धर्म रा बीर माली जी, आप धर्म रा बीर। बीर। आपरे बागां में कईं कईं नीपजे? कह दो मने। के कारीगर, कोई बात री कमी नहीं है। ए हे। अब केवे। हाँ। निपजे दाड़म गेरी दाख, कारीगर निपजे दाड़म गेरी दाख। दाख। चंपो चमेली केवड़ो बागां में। वाह। और निपजे फूल गुलाब, कारीगर निपजे फूल गुलाब। गुलाब। चंदन निपजे बावनो बागां में। वाह। कोई बात री कमी नहीं है। आपरे कईं जोईजे के। वाह। तो जिण टेम में अरे। अब केवे। वाह। कह दे चंदन रो मोल माली, तू कह दे चंदन रो मोल। मोल। कितना रुपया ले रोकड़ा के? रोकड़ा। तो माली मोल सुणावे। आहा। डाला रा 50, पछे पेड़ी का तो पूरा ही 150। ए भाव ताव है के। वाह। के कोई बात नहीं भाई, रुपयो 2 रुपयो बत्तो ही ले ली, मगर बेगो वढा के। हड़के दे भाई। हाँ। तो देखो तीन लकड़ियां जाडी जाडी कटाई परो। भारो बांध परो। कारीगर घरे आ जावे। आवे भाई। आ परो न आपरे घराली ने आवाज लगावे है। लो थे, लायो हूँ। हाँ सा। ए! ओ सूती वे तो जाग गोरड़ी, सूती वे तो जाग, ये मैं चंदन लायो बावनो बागां मूं ए। आहा। मैं चंदन लायो बावनो बागां मूं ए। भाई, भाई। ओ जी। अरे सबसूं मीठो बोल भाईड़ा, सबसूं मीठो बोल रे, दुनिया में थोड़ो जीवणो पंछीड़ा रे। भाई, भाई। धरती पर थोड़ो रेवणो भाईड़ा रे। ए जी। बोलो रामसा पीर महाराज की जय हो। अब केवे। अरे बेटी रे बाप, सूती है तो बारे तो बेगी आव। आवे। अने देख भारिया मरूं। हाँ। उतरा मने के। तो जिण टेम रे मायने आई परी न खातन जी गोरी उतरायो है। वाह। तो अब कारीगर देखो रोटी होटी जीम परो। ए लो। थोड़ी देर रे बाद बोले। हाँ। अब देख इण चंदन री कई वस्तु बणाऊं मैं। बणाऊं। एक तो सुंदर पूठ री कन्या बणाऊं। अर पछ बिने आछो करावां सिणगार। सिणगार। जो कि थने कोई पुत्र याद ही तो कोनी आवे। अरे, है नी करबो के सिणगार इनो बैठी। हाँ सा। टीका टपकी। अर दो देख ले बणाऊं घोड़ियां इजे विजे री। वाह। जो आज ताईं ऐसी कोई घोड़ियां पैदा ही नहीं हुई है। ए लो। तो कारीगर देखो ता घड़ता घड़ता घड़ने बैठो है। वाह। एक तो सुंदर पूठ री कन्या बणाई। बणाई है। अन आछो सिणगार करा परो न मोटी अलमारी जिण रे मायने खड़ी कर दी है। कर दी है, टीका कर देबो करम। हाँ सा। अर दो घोड़ियां बणा दी, इजे विजे री नेड़े छेड़े बे ऊभी है। ए लो। अब देखो कारीगर तो घूमण ने बारे गयो परो। गयो भाई। खातण गोरी बारे जावे तो उणने बतलार जावे के ऊभी है बाई। हाँ। पाछी आवे तो के ऊभी है बाई। हाँ। आपरो जीव बेलावे। बेलावे। अठीने कई देखो एक दिन मंजान दोपहर रो टेम। ए लो। भगवान द्वारकानाथ। रामदेव जी महाराज। हाँ। साधु रो रूप धारण कर परा। ए आवे। खातण गोरी रे घरे आवे। भगतों रे। आपरा ने देखो थां आवाज लगावे। लगावे भाई। ओ सुण म्हारा समाचार बेनड़ी, सुण म्हारा समाचार। साधु ने पाणी पावे नी बेनड़ली ए। आहा। संतां ने पाणी पावे नी लाडेसरी ए। भाई, भाई। ए जी वो। बेगो पाणी पाय बेनड़ी, बेगो पाणी पा। मैं चाल्यो आयो दूर सूं साधुड़ो ए। मैं चाल्यो आयो दूर सूं साधुड़ो ए। ए जी, हाँ। ओ पड़े तावड़े री धूप बेन म्हारी, पड़े तावड़े री धूप। हंसो कुमलावे धूप सूं बेनड़ली ए। हंसलो कुमलावे धूप सूं बेनड़ली ए। ए जी, हाँ। रामसा पीर महाराज की जय हो। केवे। अरे सुण म्हारा समाचार बेनड़ी, सुण म्हारा समाचार। समाचार। संतां ने पाणी पावे नी बेनड़ली। वाह। थारे द्वारे संत पधारियो है। भूखो तीसो हूँ बेन। हाँ। अन जल्दी पाणी पा। पाय दे तू। केवे बेगो पाणी पा बेन, तू बेगो पाणी पा। पाय। मैं चाल्यो आयो बहुत दूर सूं साधुड़ो। वाह। अब के पड़े तावड़े री धूप बेन म्हारी, पड़े तावड़े री धूप। अशोक वालो। हाँ, हंसो कुमलावे है धूप सूं बेनड़ली। एहे। जिण टेम में खातण गोरी आवाज लगावे के बापजी अबार आई, थोड़ा रुको के। रुको। हाँ। तो महाराज अठीने बठीने देखे। एहे। तो बा सुंदर कन्या ही बणायोड़ी। आळे में बैठी। श्रृंगार करायोड़ी देखो खड़ी आळे में। ए गिणगोर है जू। हाँ जी। भगवान द्वारकानाथ की आवाज गई। एहे। के बा तो नहीं आवे, इतनी आवाज लगा दी आपां। वाह। अब पाछी देखो थां रामसा पीर महाराज आवाज लगाई है। लगाई भाई। अरे बेन, तू कोई काम में उळझोड़ी है तो इतनी मोटी छोरी ऊभी बैठी रे बाप, ईने के दाई पाय दे। पाय दे ठंडो पाणी। हाँ, के बापजी, आ पाणी पावती जणा अलमारियां में थोड़ी ऊभी रेवती। देती, फिरती घर में एकदम। हाँ। तो जिण टेम में भगवान देखो अब आपरी कळा बरतावे। बरतावे भाई। अने कई देखो भगतां ने परचो देवे। देवे है। अब दीनी कळा बरताय बापजी, दीनी कळा बरताय। थमके सूं आ तो कूदगी आळा मूं रे, थमके सूं आ तो कूदगी आळा मूं रे। ए जी। अब सोना जारी हाथ बेनड़ी रे, सोना जारी हाथ। साधु ने पाणी पावे है लाडेसर वो, साधु ने पाणी पावे है लाडेसर वो। ए जी, हाँ। अरे सबसे मीठो बोल भाई तू, सबसे मीठो बोल। धरती पर थोड़ो जीवणो भाईड़ा रे, दुनिया में थोड़ो रेवणो पंछीड़ा रे। ए जी, हाँ। रामसा पीर महाराज की जय हो। अब केवे है। अरे तो जिण टेम रे मायने भगवान आपरी कळा बरतावे। बरतावे भाई। दीनी कळा बरताय बापजी, दीनी कळा बरताय। वाह। देखो ठमके सूं आ तो कूदगी आळा मूं। वाह, बणगी एकदम हथली। हाँ सा, 25 बरस री बणी। ए लो। अब के सोना जारी हाथ बेनड़ी रे, सोना जारी हाथ। हाथ। साधु ने पाणी पावे देखो लाडेसर। वाह। वो भगवान पाणी पी रिया न बा पाई री है। एहे। अरे। जिण टेम रे मायने खातण गोरी घरे बारे निकली। निकली। आपरी ने बोले, बापजी आ कुण? हाँ। के आ थारे आले में ऊभी जकी। ए लो। कारीगरां री है भाई, म्हारे अठे थोड़ी है। वाह। के एड़ी? के हाँ। हाँ, लकड़ी री बणी है, देख तू। के थारे केड़ो हूँ काम हुयो है? वाह। के नहीं बापजी, म्हारे वास्ते हूँ नहीं है। ए लो। हाँ, म्हारे ने ओ टींगर नहीं अठे। ए हे। नहीं तो म्हारी जाति नाती आळा केवे कोई आ कारीगर री छोरी है के। वाह। हमें तो बापजी उम्र रही हूँ यहाँ के। अरे। तो जिण टेम रे मायने हाँ। कारीगर भी आ जावे, बोले के बापजी। हाँ। म्हाने वो काम ऊंधो होयो, हूँ नहीं होयो। होयो भाई। तो वो देखो था, जिण टेम रे मायने अबे भगवान बोले के जणा मैं ले जाऊं म्हारे साथे भाई, और तो कांई करूं। और के थे चढ़ा दीजो साधु रे। हाँ। तो जिण टेम रे मायने आहा। अब देखो था, बठे हूँ भगवान रवाना कर देवे। ए लो, जाओ साधु सिद्ध जी रे। हाँ, तो बठे ले जाए परान आपको जी देखो था, दोनों घोड़ियां ने। एहे। और उन तोलांदे ने। छोड़ दे उठे। हाँ, के देखो, आ भगवान की लीला दियोड़ी। एहे। बठे ठीक नहीं रेवे। हाँ। आप महात्मा हो। एहे। आपरे स्थान पे ठीक रहेगी। रे ही, म्हारे खातियों रे बेर कुबद होई की। हाँ सा। तो जिण टेम रे मायने देखो ता बठे स्थान पे पहुंचा देवे। ए लो। अर बठीने कई एक गांव रे मायने सात भाई रेवता। ए हे। सांखला, जिण रे मायने छोटो ही छोटो जैसल धड़ावती। ए हे, काठियावाड़ में। हाँ, एड़ा अन्यायी आदमी वो। वाह। कि जठे कठी गायां चरती तो हूँ तावड़े में लान चौपे में घालतो। घालतो। ऊंधा ही ऊंधा काम करतो, हूँ उम्र में ही नहीं करियो। सरोवर फोड़ देतो। हाँ सा। ए हे। तो जिण टेम रे मायने देखो, अब ता एक दिन जैसल जी री भोजाई कई जैसल ने भोजन परोसण देवे। देवे। तो थोड़ो कई थाली रे मायने केस आ जावे। आ जावे। तो जैसल ने रीस आ जावे। हाँ, क्यों करे राती? हाँ, तो आपरी भोजाई ने केवणे लागो। लागो भाई। अब जैसल जीमण बैठियो। भाई, भाई। केस मुंडे रे माई। बलियारी है। सिरसटे में दन लावां तो रांडा देवे गमाई। हाँ। पण आने जोर कई आवे के। वाह। तो जिण टेम रे मायने इतीक बात जैसल जी कही है। भाभी ने। हाँ। तो बीने भी रीस आई के। एडी हूँ चोटी तक झाळ उठी। हाँ, के म्हारे म्हारे माथे यूं कंट्रोल लेन लेन चढ़ो तो पछे। इता आप डाकू ने धाड़वी हो। ए हे। तो मैं तो आपने जद जाणू। हाँ, हाँ। के देख लो, फलाणे महात्मा रे स्थान माथे। ए हे, तोली सती है। बीने ले परान आवो न म्हारे पगां लगो जणा तो थां पक्का धाड़वी नी, थाने जियां रा घणा ही फिरे के। फिरे है, जण तो की मूछां वाळा। हाँ सा। तो जैसल बोले, भोजाई इण बात री क्यों चिंता करे के? बता तो खरी कठीने आयोड़ो है वो। हाँ। तो ई बात री तू चिंता ही मत करना। अरे। अन बीने ला परो न मैं पगां लगाऊंला के। लगाऊं। तो देखो जैसल जी आपरो घोड़ो सिणगारे अबे। सिणगारे धन ले भाभी गोडू। हाँ। हाँ। ए जी, लीवी तरवार अब हाथ धाड़वी, लीवी तरवार अब हाथ। सोवन कटारो हाथ में जैसल केवो, अब सोवन कटारो हाथ में जैसल केवो। ए जी, हाँ। अब आयो विकट तूफान गांव में, आयो विकट तूफान। पणियारियां घड़ा फोड़िया पिणघट पे वो, पणियारियां घड़ा फोड़िया पिणघट पे वो। ए जी। अब सबसूं मीठो बोल भाईड़ा, सबसूं मीठो बोल रे, दुनिया में थोड़ो जीवणो पंछीड़ा रे, धरती पर थोड़ो रेवणो भाईड़ा रे। ए जी, हाँ। बोलो रामसा पीर महाराज की जय हो। अब केवे, अरे। लीवी तरवार हाथ धाड़वी, लीवी तरवार अब हाथ। खंडो। हाँ, अन सोन कटारो हाथ में जैसल के। ए सोने रो। अन अब देखो रवाना होयो, ऐसी स्पीड हूँ घोड़े ने निकालियो गांव बिचाकर। ए, गब्बर सिंह निकलियो। हाँ। अन अबे देखो तो पणघट घाटे में निकले, पणियारी ऊपर माथे पर घड़ो एक ही हाजो नी रियो। ए हे, बगनी होगी है। हाँ सा। तो जिण टेम में गांव रे बारे निकलता टेम लागी। वाह। तो एक सेठ विदेश सूं बिचारो कमार आवे हो कोई। आयो धन लेने। सेठ ने देखता ही जैसल होठां पे जीभ फेरणी चालू करी। करी है, घर बैठो गंगा आवे। हाँ, के होया तो कोई सुगना हूँ बीर आपां। बीर है, देखो तो धन आयो है। हाँ, तो कांई केवे। वाह। ओ, सामी मिलगी सांड भूरड़ी, सामी मिलगी सांड, जिणी ऊपर बिसायत बाणियो लूटूंला रे, जिणी ऊपर बिसायत बाणियो लूटूंला रे। भाई, भाई। ए जी, हाँ। अब देख्यो निजर पसार सेठ ने, देख्यो निजर पसार, धड़के मूं नीचो आ पड़्यो बाण्यो तो रे। भाई, भाई। धड़के मूं नीचो आ पड़्यो बाण्यो तो रे। ए जी। अरे धन दौलत ले जा रे धाड़वी, धन दौलत ले जाई, बाणे ने जीवतो छोड़ दो अंदाता वो, बाणे ने जीवतो छोड़ दो अंदाता वो, ए जी। अब करणे लागो दान बाणियो, करणे लागो दान। कांई साध बिरामण जाणिया बाण्या तू रे। भाई, भाई। कांई साध बिरामण जाणिया बाण्या तू रे। ए जी। मैं लेऊं मिनख ने मार बाणिया, लेऊं मिनख ने मार। मैं जैसल कईजूं धाड़वी मान्योड़ो रे। मैं जैसल कईजूं धाड़वी मान्योड़ो रे। ए जी, हाँ। ओ बोरा जोवे बाट धाड़वी, बोरा जोवे बाट। मारी कागी उड़ावे कामणी मेला में रे, मारी कागी उड़ावे कामणी मेला में रे। ए जी, हाँ। अरे बूढ़ा मायर बाप धाड़वी, बूढ़ा मायर बाप रे, मारे नैना नैना टाबरिया नगरी में रे, मारे छोटा छोटा टाबरिया नगरी में रे। ए जी, हाँ। बोलो रामसा पीर महाराज की जय हो। अब देखो ता। अरे। देख परो सेठ ने केवणे लागो। हाँ। सामी मिलगी सांड भूरड़ी, सामी मिलगी सांड। सांड। जिण ऊपर बिसायत बाणियो लूटूंला। ए धनु बाण। हाँ, आज धन ले जाऊं के घरे भाई। वाह, बीनणी धन दोई। हाँ सा, तो अब कांई है। अरे। सेठ ने निजर पसार ने देख्यो ने देखो ता सेठ जी ने देखता ओळखता टेम लागी ने ऊंट रे नीचे पड़िया आई। पड़िया है, धोतियो भरीज गो है। हाँ, के भाई जैसल आयगो अबे तो बस। हाँ, हाँ, गया काम हूँ, टाबरों छेटी पाड़ा। हाँ सा, तो अब देखो ता केवे है। अरे! धन दौलत सारो ले जा रे धाड़वी, धन दौलत ले जा, बाणिये ने जीवतो छोड़ दो अंदाता। वाह, टाबर जोवे बाट। हाँ। अब के बोरा जोवे बाट, लारे बोरा जोवे बाट, काग उड़ावे कामणी मेला में। एहे। वो भी अडीके के। डागले फिरे बगनी ओड़ी। हाँ सा। अब के बूढ़ा मायर बाप, मारे बूढ़ा मायर बाप। बाप। छोटा छोटा टाबरिया नगरी में। ए, बिलके। हाँ, मने मार मती ना, सारो धन दौलत ले जा। ले जा भाई। शरीर रा कपड़ा दुरा दुर ले जा भले ही। भाई, राख जे। मने मत मारना के। वाह। तो जिण टेम में। अरे। अब कांई है। वाह। तन मन हो देखो ता सेठ भगवान रामसा पीर महाराज ने याद करे। करे भाई। अबे तो कोई भगवान आवे तो बचा, नहीं तो नहीं बचा के। बचा। तो कहने याद करे। हाँ, हाँ। लागो याद, दरगाह में ये लो सामलो दुर्लभ को रे। भाई, भाई। दरगाह में ये लो सामलो दुर्लभ को रे। ए जी, हाँ। अरे काना पड़ी आवाज भगत की, काना पड़ी आवाज रे, चौपड़ ने ऊंधी मार दी दरगाह में वो, चौपड़ ने ऊंधी मार दी दरगाह में वो। ए जी, हाँ। बोलो रामसा पीर महाराज की जय हो। अब केवे। अरे तो जिण टेम रे मायने याद किया भगवान ने तन मन ऊं। हाँ। तो भगवान द्वारकानाथ रे काना आवाज पड़ी है। पड़ी है। अने देखो तो बठूं झटपट रवाना होया। होया भाई। हाँ, तो गांव रे बारे निकलिया भगवान। तो देखो एक मंछा रूपी हीरा पन्ना री बाळद बणा ली है। वाह। बाळद बणा परा न बणजारे रूप में देखो देसळ सेठ रे घेरो घालिया ऊबो। वाह। अन भगवान अठीनूं आवाज लगाई है। के भाई तने धन दौलत जोईजे तो अठे मारे कने आवे नी। हाँ, उठे कहूँ है। हाँ, बेचारे सेठ ने क्यों सतावे, गरीब आदमी है के। वो तो कड़का कंपनी है। हाँ, अन्ने आ जा के भाई। हाँ। जैसल मन में विचार करियो। हीरा पन्ना बाळद भरिया बेई रियो है। वाह। तो सेठ कठे जाई, इने तो खेंखारो करी मार दियां। वाह, कठे जाई। हाँ, पहली ओ काम कर लो के। कर लो भाई। तो देखो ले तरवार भगवान द्वारकानाथ कानी आवे। आवे भाई। आपरो न भगवान माथे तरवार बावे जिण टेम में भगवान बोले रे जैसल यूं कांई करे के? करे है। के करे पछे कांई, बाळद है जकी मैं ले जाऊं, आपने खत्म करूं। करूं, रुपया दे जा मारे। हाँ, के खत्म मत कर भाई, बाळद तू ए नी ले जा के। ला। तो जिण टेम रे मायने वो माने नहीं। वाह। तो भगवान मन में विचार कियो, इने परचो तो देणो पड़ी। पड़ी हाथों हाथ। हाँ। अब दीवी कळा बरताय बाप जी, दीवी कळा बरताय रे, जैसल ने आंधो कर दियो घोड़ालो रे। भाई, भाई। जैसल ने आंधो कर दियो घोड़ालो रे। ए जी। अरे अब की पाछो बोल घोड़ाला, अब की पाछो बोल री, बोले तो बातां भिड़ पड़ूं बेरीड़ा रे, बोले तो बातां भिड़ पड़ूं बेरीड़ा रे। ए जी। रामसा पीर महाराज की जय हो। अब के दीनी कळा बरताय, जैसल ने आंधो कर दियो। कर दियो भाई। हाँ, तो अब जैसल अठीने बठीने टंटोला मारे ने बड़ो दुखी होयो। होयो भाई। तो बोले, एकर तू बोल पाछो बेरीड़ा, एकर पाछो बोल। बोल। बोले तो बातां भिड़ पड़ूं। एहे, आंधो तो गयो। हाँ, मारे झिल तो गो। आहा। तो हतरे जी क्यों तोड़ूं के? वाह, इनक्यो कुत्तो जू। हाँ, तो भगवान एकानी ऊबा बोले, जैसल केन। एहे। के म्हारी आंख्यां तो खोल। हाँ। मने धोखे में ले लियो तू। वाह। तो भगवान बोले, आंख्यां एन नहीं खुले के तो। ए लो। खा जा तीन ही तलाक आइंदे रे साथ, कहीं ने दुख नहीं दूं के। दूं। तो जिण टेम रे मायने जैसल मन में विचार करियो, तीन तलाक खुआवे हो आपां ने। हाँ। आपां सात ही खावां तो तलाक आपां रो कांई बिगाड़ी। बिगड़े, नकटो गई है। तो जिण टेम रे मायने ओ कह देवे कि बाप जी तीन ही तलाक है, आज आइंदे कोई ने मैं नहीं सताऊं के। हाँ, कोई ना मर्डर नहीं करूंला। हाँ सा। तो जिण टेम में भगवान तो अलोप होयगा, बाळद अलोप। वाह। एकदम जैसल जी एकला ऊबा। ए लो ही में। मन में विचार करियो। ए हे। बाळद कठीने गई। ए धोखो यो है। आदमी कठे गयो। वाह। अन सेठ ने गमायो बीरे चक्कर में। ए हे, हेरी छोड़ने, पावरी छोड़ने, हेरी। हाँ सा, तो वो कहे नी, छल कपट फंद धोखाबाजी नी सुरग लोक री धाम मिले। मिले। दुविधा में फंसे जीव जद नहीं माया नहीं राम मिले। मिले भाई, की कोनी मिले। पर कोई बात नहीं के। हाँ। अब नहीं होवे तो चालां के, आपां ने वो काम करणो है। वाह। तोलांदाळ ने ले जावणो है के। ए, बींदणी। हाँ सा, तो अब देखो जा परो। हाँ। एक कुम्हारी रे घरे वो बूझना करे है। करे भाई। तो बा कुम्हारी ने देख परी न केवे। अरे। के भाई तू अठे केन रे? हाँ। नुगरो आदमी है तू तो के। वाह। के गेले चारूं मेरूं सुगरो हूँ के। देख तो खरी तू। नुगरो नहीं हूँ के। वाह, पारख थोड़ो। हाँ, हगळा ने सुगरा मैं ही तो करतो फिरूं के। हाँ, हाँ, रुपया रा मार्केट रोकड़ा। हाँ, मैं नुगरो कदूं रो गेली होई कांई। वाह। के देख बीरा। अरे। आ सत्यवादी नगरी है, इणरे मांय नुगरो आदमी नहीं आया करे। आ कोई बा आ जावे। हाँ। अठीने जैसल बोले, कोई बात नहीं, नहीं आया करे। ए लो। पर मने आ बात बता। हाँ। मने तोलांदे कने जावणो है के? जावणो भाई। तो आ बोले, देख गेला। आहा। बठे नुगरो आदमी आज ताई नहीं गयो कोई। गयो भाई। जके में थूं तो जाईजे कांई, तू तो आदमी ऑटोमेटिक है के। ए हे। के कोई भी विधि हूँ। हाँ। के विधि एक है भाई। अरे। वां घोड़ियां रे वास्ते एक आदमी घास ले जाया करे रोजीने। गाड़ी भरने। हाँ। जब बीने तू कई करी आज राख लीजे। वाह। आज गाडो भर घास रो ने तू चलो जा। जाइए। देखो आ देख ले, ई विधि तू जा सके के। घोड़ियों रे कढे, तोल कढे। हाँ सा। तो अब वो जैसल कई करियो, वो घास ले जाया करे, उणने तो कई करियो, एक दो सोने री मोहर पकड़ा दी। वाह, लालच में। हाँ, के तू तो अठी रह जा के। हेलो। आज मने जावणो है के। हाँ। म्हारे काम है थोड़ो। वाह। तो अब जैसल गाडो भर घास रो ने लेगो है। लेगो भाई। उण दिन कई है, उण देखो तां गुरु महाराज रे स्थान पर जमो हुए। बीज थावड़ रो। हाँ सा। तो देखो तां सारे घर गांव रा बठे भेळा हुए। हुए भाई। अर अठीने कई है, जैसल जी देखो तां एन बा जमे री टेम हुए। हुए भाई। गाडो लेन पूगे घास रो। वाह। एक एक कानी घोड़ियां बंधी गई जे बिजेरी। एहे। तो जैसल मन में विचार कर लेवे। आहा। कि आपां रे भजनां हूँ कई लेवणो के। आपे तो करां काम। हाँ, नी बता घोड़ियां ने तो कब्जे करां के पहले। करां, पछे माथा ले लो तोड़ा ने। हाँ सा। ओ पड़्यो घोड़ियां रे बीच धाड़वी, पड़्यो घोड़ियां रे बीच। ए अगड़े पिछड़िया दौड़गी घोड़िया तो। भाई, भाई। ए अगड़े पिछड़िया दौड़गी घोड़िया तो। ए जी। अरे सबसूं मीठो बोल भाईड़ा, सबसूं मीठो बोल री धरती पर थोड़ो जीवणो भाईड़ा रे। दुनिया में थोड़ो रेवणो पंछीड़ा रे। ए जी। बोलो रामसा पीर महाराज की जय हो। अब केवे। अरे सा। ओ जाय परोन देखो एकदम घोड़ियां रे बीचे पड़ियो है। पड़ियो भाई। तो जिण टेम में वे तो घोड़ियां ही ऐसी ही। नुगरे री बास आई। वाह। तुड़ा परीन देखो तां चली गई एक कानी। ए भिड़कने। हाँ, तो जिण टेम रे मायने महात्मा बोलिया। एहे। भाई, घोड़ियां केन तुड़ाई के? तुड़ाई है, नुगरो के नी दिखे? हाँ, अर बठीने कई जमे रे बीच में देसी घी री जोत जगे ही। ए, थोड़ा देर जगावती। हाँ, तो बा जोत भी की डगमग होई। हुई है भाई। मदी पड़न ने लाग गी नी। ए लो। तो तोलांदे बोले। गुरुजी ने। हाँ, के देखो। आहा। आ जोत डगमग केन होई री है ने मदी केन पड़ री है? पड़ी है भाई। आपां रे जमे में कोई नुगरो आदमी पधारियो है के? पधारियो है। उणरी खबर करो। वाह। जैसल मन में विचार करे, हुणे ऊबो ऊबो के मौत आई। जिणमें कोई फेर नहीं। हाँ, तो कई करियो पट्टो भी घास रे नीचे बड़ परो। छिपगो। और आपको छिपगो है। वाह। महाराज बोले, हाँ, घोड़ियां ले जा परान पाछी खूंटियां उण जगह ही रोपो के। रोपो भाई, बांधो। हाँ, तो देखो लाय परान बांधे। तो जैसल हाथ पसारियां सूतो जो खूंटी हाथ रे हथाली री बीचे लाग जावे। लागे भाई। तो भी पट्टो चुड़के नहीं। ए, हेठो के। हाँ, क्योंकि डाकू पक्को हो बजे। बहुत धड़ते। तो जिण टेम में अब देखो तां सब रात पूरी रात जमो लागियो। लागियो। प्रेम के साथ। अन सुबह रो टेम हुए। वाह। भाव बरतावता बरतावता पूरा ने भाव दे देवे तो एक आदमी रो भाव बच जावे। बचे भाई। तो महाराज बोले, रे आदमी उण जगह यार थाने खबर नहीं पड़ी अजे। आहा। और भाव केन बचियो एक आदमी रो। वाह। तो महाराज खुद आवे। आवे भाई। हाँ, देख लो तां शुभ दृष्टि में ध्यान लगा परान। देख के। हाँ। तो आय परान उण घास ने दूर करे तो हथाली रे बीचे खूंटी लागियोड़ी। एहे। अन पट्टो हुतो चितां। ए लो, मूछो एड़ी मोटी मोटी ने। के रे भाई, तू अठे? के हाँ। हाँ। अठे केन पजियो रे आय परोन घास रे नीचे? वाह। तो के उठ। हाँ। के उठणो कियो, हाथ है म्हारी हथाली रे बीचे खूंटी ठपकारी जो। ए, की वचन दो तो उठां। हाँ। तो जिण टेम रे मायने देखो खूंटी बा निकाल हथेली मूं। हाँ। अन बोले, ओ ले थारो भाव के। एहे। कि मैं बापजी भावता ही थोड़ी आयो। वाह। भावे न थोड़ी लूं के। हाँ। मने कोई वचन दो तो लूं, नहीं तो नहीं लूं के। लूं। तो जिण टेम रे मायने मन में विचार कर लियो, इने भाव जरूरी देवणो, लेवे कोनी तो वचन देवणो पड़ी। पड़ी। तो बोले, जा भाई, थने वचन है। मांग। मांग, तू कई मांगणो चावे के। अरे। तो जिण टेम रे मायने जैसल देखो तां वो भाव लेवण रे वास्ते हथाली ने आगी करी, एकदम वो खाडो हथाली रे मायने। ए, खून वालो। हाँ, ने एकदम सफा हो जा हथाली। हो जावे भाई। जैसल मन में विचार करियो है तो चमत्कारी धूणो तो के। हाँ। तो भाव ले परो न महाराज, ऊभा जिण टेम रे मायने बोले, अब तू कांई मांगणो चावे? तो जैसळ बोले, अरे। मने आ तोळा दे। आहा। अरे दोनूं घोड़ियां। एजू बेजू री चाहिजे। ए चाहिजे के। आने ले जावणी है के। महाराज, हाथ जोड़ बीनती है। हाँ। ए म्हारे सुप्रत कर दो। आहा। और देखो ता इने ले जाऊं जरूर मैं, पर आ देख लो लुगाई कर नहीं राखूं के। हाँ। म्हारी भाभी रो है वचन वो पूरो करणो है के। पछे भजन करां। हाँ। तो ए मने आपने बख्शाणी पड़ी के। तो जिण टेम रे मायने तोळा देवी कह दे, कोई बात नहीं गुरु महाराज, जावणी दो मने के। वाह। तब देखो ता बठा हूं रवाना हुए। दोनूं घोड़ियां और जैसळ तोळा दे। तो जिण टेम में अब जावता जावता वाह। तो आगे कहीं देखो एक गाय रो चौपो देख परो ने जैसळ जीव ने ललचा जावे। जावे। तो पुराणी आदत ही। हाँ। ओ जी, सिला लोड़ी त्यार तोळा दे, सिला लोड़ी त्यार ये झीणो बावे तो टोळ लो गायां ने ये। भाई, भाई। झीणो बावे तो टोळ लां गायां ने ये। ए जी। अब सबसूं मीठो बोल भाईड़ा, सबसूं मीठो बोल। दुनिया में थोड़ो जीवणो पंछीड़ा रे। यो। धरती पर थोड़ो रेवणो भाईड़ा रे। ए जी। रामसा पीर महाराज की जय हो। हाँ, तो केवे सिला लोड़ी आगे त्यार, तोळा दे सिला लोड़ी त्यार। त्यार है। झीणो बावे तो टोळ लां गायां ने। वाह। हाँ, तो देखो पुराणी आदत ही। टोळ परो न बीर होयो। वाह। तो जिण टेम में तोळा दे शुभ दृष्टि में देख गायां ने सबने अलग अलग डिजाइन में कर देवे। कर देवे भाई। सफेद ही जक्या ने। आहा। जैसळ मन में विचार करियो, बात कांई है। हाँ। आ तो है तो देवी तो और है शक्ति तो के। हाँ, धोळी री काळी ने काळी री धोळी। हाँ। काम तो लांटो है गई रो। वाह। तो जिण टेम रे मायने अब देखो ता नदी आडी आ जावे जावता जावता। वाह। तो जैसळ बोले, अरे। हुआ कदी ने बीर होया के हुआ ही चालां के। अरे। तो अब देखो ता तोळा दे रो हाथ पकड़ परी न पाणी रे माय बड़े। बड़े भाई। तो जिण टेम रे मायने गोडे गोडे पाणी आवे ने देखो केवणे लागी। गोडे तो आयो म्हारे नीर ये तोळा दे, रणी ये भारी तोळा दे। डूबण से डरे हूँ घणो ये। कड़िया तो आयो अब नीर ये तोळा दे राणी, ये भारी तोळा दे राणी। डूबण से डरे हूँ घणो ये। ए छाती तो आयो अब नीर तोळा दे राणी, ये भारी तोळा दे। डूबण सूं डरे हूँ घणो ये। हाँ, गळे तो आयो अब नीर ये तोळा दे राणी, ये भारी तोळा दे। डूबण सूं डरे हूँ घणो ये। जेतल राजा रे, भारी तू जेतल। कोनी रे डूबण दूं पग री मोचड़ी रे। आयो ले पकड़ ले मारो सिर रे, तू जेतल राजा रे, भारी तू जेतल। कोनी रे डूबण दूं थारी मोचड़ी रे। रामसा पीर महाराज की जय हो। अब ज्यूं पाणी रे मां जावे ज्यूं जैसल जी ऊंडा ऊंडा जाई रिया। ए, डूबे है, सती चाले अधर। अन देखो सती चाले पाणी पर अधर। वाह। तो केवणे लागो, अब गोडे आयो है नीर तोलां दे राणी। हाँ। डूबण सूं डरपूं, घणो धाड़े छूं। वाह। अन अब देख ले कड़ियां कड़ियां आएगो है। ए लो। करे कांई, मारी कांई मन ले जान आगे। वाह। तो जिण टाइम रे मायने गळे गळे पाणी आयो। आयो, गुसलका खावण ढूको भाई। हाँ, तो अब जैसल मन में विचार करियो न अब टिकट कटी भाई के। हाँ, किणकी कम है सती मां ने। हाँ। तो जिण टाइम रे मायने। वाह। अब देखो ता तोलांदे कई री अध बिचे ले जाए परी नी ने। हाँ। के जैसल जी अबे मरोला इण में फर्क नहीं है। हाँ। साची साची मन है जकी बात बता दो। पाप प्रकाशो थोड़ा। हाँ, अब कांई कांई अन्याय किया इण दुनिया में। हाँ, तो देखो कसर मती राखजो ना, जित्ता काम करिया वे पूरा बता दीजो के। वाह। जैसल बोले, भीटी रे बाप, एक दो बत्तो ही बताऊं, पण कमती कोनी बताऊं, मने बारे तो काढ के। काढ दूं, मौत को है डरे। हाँ, अन थारा गुण गाऊं उमर भर, आ देख ले तू। ए, तमूरो बजाऊं रामदेव जी नाम रो। हाँ सा। तो जैसल देखो आपरा पाप प्रकाशे न कांई केवे। केवे भाई। फोड़ी सरवर री मैं तो पाळ ये तोलांदे राणी, ये भारी तोलांदे। सुगते मोरिया ने मैं तो मारतो ये। फोड़ तो सरवर री मैं तो पाळ ये तोलांदे राणी, ये भारी तोलांदे। सुगते मोरिया ने मैं तो मारतो ये। काटतो पीपळ री मैं तो डाल ये तोलांदे राणी, ये भारी तोलांदे। मन रा मुकलावा मैं करिया ये। लूटी कंवारी मैं तो जान ये तोलांदे राणी, ये भारी तोलांदे। बामण मारा लखी चार में ये। करिया पाप बगसावो नी मारा जैसल राजा, वो भारी मारा जैसल। पाप काया रा झड़ पड़े रे। रामसा पीर महाराज की जय हो। अब जैसल जित्ता भी अन्यायी काम करिया, वाह। वे सब तोलांदे ने बता देवे। हाँ, प्रकाश। हाँ, के मैं एड़ा एड़ा काम करिया। के पाळां फोड़ी, मोरिया मारिया, जवारी काना जोर लूटी। हाँ सा, फोड़ी सरवर री पाळ, चुगते मोरिया ने मारिया। मारिया। अन कुंवारी जान कटी कटी देख तो बठी मेलो मांड देतो। वाह। काम तो करिया जका मैं हुआ ही करिया के हगळा। कुकर्म करिया। हाँ सा। तो जिण टेम रे मायने तोलांदे बोले, अरे। अजू ही कोई लारे रेगो तो बता दीजो के। वाह, मोटो पाप। हाँ, के एक मोटो पाप मारे हाथों होयोड़ो है। भाई। मारो सगो भाणजो मारे हाथों खत्म करियो मैं। करियो बेन भाणजो दो। हाँ सा। मोटो पाप ओ करियो, तोलांदे मन में विचार करियो रे दुष्ट, थारे जित्तो तो अन्यायी कोई पैदा ही कोनी होवे जणा के। होवे भाई। तो जिण टेम रे मायने। अरे। अब देखो ताए गया है। है घरे। अठीने जैसल ने पूरो ज्ञान हो जावे। ए लो। के यूं मोटो हरामी नहीं है के। वाह। तो जिण टेम में जा परो ने देखो ताई तोलांदे ने भाभी रे पगे लगावे। हाँ सा, भोजाई रे पगां लगा दिए। ए लो। हाँ। और अठीने कई देखो तां भोजाई ने शाबाश दी। दी। कि वास्तव में पक्को डाकू तू है भाई धाड़वी के। हाँ, मैं तो बणियो संत। इतना दिन देख मैं तने यूं ही मानता। वाह। तो डाकू रो नाम लियो, जैसल बोले, डाकू रो नाम दोबारा मत ले ना के। हाँ। बे डाकू मां पहले हाजती हा। दे दिया तलाकनामा। हाँ, अबे तो मैं भगवान द्वारकानाथ रामसा पीर महाराज का भक्त हां के। भाई, तमूरो बजावां है जोड़े ने भजन गावां। हाँ, भगवान का भजन करां के। करां भाई। श्री राम रणुचे वाला रे भाई वाला।